असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे। असांखे रूह ते पातल असांजे ॼण बदन आहे, असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे। इहा ई आज़मी मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे, इहा ई बिश्त मुंहिंजी आहे, इहा ई बिश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे। अंदर मुहिंजो इहो दिल देश मुहिंजो आ, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ई वेस मुहिंजो आ। चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करे लीड़ो लिंगन जूं तूं बदन मुंहिंजो विरहाईंदे, कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे, इहे नाटक रचाईंदे, लिखी जे वार करणो थई असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो थई। अचे को खून जो दरिया अवल सो पार करणो थई, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो, सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधूअ सां वेर तो लातो। सिंधू जो पीउ आ मुंहिंजो, सिंधू जा माउ वांगुर आ, वतन में साजन जो आ, वतन तिन लाइ बदन आहे, वतन ते जन पढ़ियो कलमो, वतन ते जन पढ़ियो कलमो, वतन तिन लाइ कफन आहे, वतन तिन लाइ कफन आहे। असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे, असांजे सिंध वतन आहे। सानी पानी पामा पामा रे सानी सर सा, सानी पानी पामा पामा रे सानी सर सा, सानी पानी पामा पामा रे सानी सर सा, सानी सर सानी सर सा, सानी सर सानी सर सा, सानी सर सानी सर सा। लिखी तूं वेह लंदन में निभाए नांग सां रिश्ता, वॾन तुंहिंजे सदियन खां जे कया पे नांग सां रिश्ता। इहा ई सोच तुंहिंजी आ सदाई जारुली आहे, इहा हिजरत नसीबन में अज़ल खां ई लिखी आहे। सदा तो लज लालच ते विकी आहे, विकी आहे, सदा तूं नान जो नौकर, मिट्टीअ जो मान छा ॼाणी, सचल जो सूंग छा आहे, लतीफ़ी लात छा ॼाणी, संदन पुर नूर आसण में रही का रात छा ॼाणी। ओ नोटन ते नचण वारा मिट्टीअ जो मान छा ॼाणी, उतर थर लाड़ वई काछो, इझो पिया ॼण गिचीअ तुंहिंजे, डंढूं ढोरा सिंधू सागर, वतन जा वण गिचीअ तुंहिंजे, जॾहिं ही विज जीअं वांगी तिखी का ढोर थींदा, हज़ारे ऐं लखे न अॼु कॾहिं त किरोड़ थींदा। कलाची कुन पियो कम
बंदो जॾहिं गजे गोड़ थींदा इहे नक्शा बि तुंहिंजे लाइ ॻिचीअ जो नोड़ थींदा वतन जी राह रेटे सां खिली खेड़े सुम्हण वारा मिटीअ खे ॾेई मथां पंहिंजे वतन वेड़े सुम्हण वारा वतन में साजन जो आ वतन तिन लाइ बदन आहे वतन ते जन पढ़ियो कलमो वतन ते जन पढ़ियो कलमो वतन तिन लाइ कफन आहे वतन तिन लाइ कफन आहे असां लाइ सिंध वतन आहे असां लाइ सिंध सजण ई साणे कंहिं अणासीअ विसरे हैफ़ तिनी खे हो वतन जन विसारियो